तो जय हिंद, जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, स्वागत हे आज के मोर नया व्लॉग में संगवारी हो। अउ उम्मीद करत हूँ तुमन सब झन बढ़िया होइहा, स्वस्थ होइहा, मस्त होइहा, अपन अपन काम बूता में संगवारी हो व्यस्त होइहा। अउ हमू मन थोड़ा व्यस्त हन भाई, वैसे तो नवरात्रि पूरा निकल गिस हे, दशहरा घलो हो गिस हे। अउ अभी जो हे, आज लाला ह आत हे, अउ रानी जो है संगवारी हो, रानी वापस अपन ससुराल जाहूँ करके बोलत हे संगवारी हो। त ससुराल जाए ले पहले बोलत हे कि थोड़ा पार्लर वार्लर होके आ जात हूँ, है ना, ओखर बाद जाहूँ करके। त ओकरे कारण ए दे अभी जाथन संगवारी हो हमन पार्लर, अउ लाला तब तक आ जाही, बढ़िया खाना पीना खा ले रही, ओखर बाद जो है विदा करबो रानी ला आज के व्लॉग में संगवारी हो। त चलो संगवारी हो, पार्लर निकलथन फटाफट। तो संगवारी हो, पहुंच गए हन पार्लर, अउ रानी अंदर जा चुकिस हे संगवारी हो। तुमन देख सकत हा, दरवाजा बंद हे अभी पार्लर वाले दुकान के। अउ मैं थोड़ा बैठे हूँ बाहर में, इंतज़ार करत हूँ रानी के। थोड़ा देर में जो है रानी ह वापस आ जाही संगवारी हो। 2000 years later. आ गई रानी। चलो, रेनकोट लाया हूँ, तू भीगे मत करके। ओके। अब उसका आलू प्याज खाएगा क्या? क्या? तो वो उधर से मार रहा है, उधर से मारता है तो इधर आ जाता है, इधर से मारता है तो उधर आ जाता है। और बेचारा जाए तो जहाँ है कहाँ। तो संगवारी हो, घर पहुँच गए भाई। अउ जो लाला हे तेमन घलो आ गए हैं, तुमन देख सकत हे एदे लाला मन के गाड़ी, लाला मन आ चुके हैं संगवारी हो रानी ला लेहे बर। त चलथन देखथन का करत हे, अभी देखथन। अउ अभय तो भैया खा पी के एकदम मस्त रेडी फेडी। कितने टाइम जाएगा अभय? नाइट ड्यूटी जाही अभय ह। चला देखथन फिर लाला मन का करत हे। बैठा ही यहीं पर। वो सोफा नहीं ला लेता था? सोफा। रानी, एले नहीं जी, कहाँ गई? तो संगवारी हो, अब रानी लाला मन जो है अपन घर बर निकलत हे भाई। तो संगवारी हो, रानी ला विदा करे के बाद मैं ह जात हूँ भाई थोड़ा काम से भिलाई 3, काबर कि उहाँ मोला सबले पहले जो है लव चाचा से मिलना है। त अभी जात हन संगवारी हो, रास्ता म हन। त संगवारी हो, रास्ता म गाड़ी ला थोड़ा दिखा लेत हूँ, ओखर आगू के जो है ब्रेक ह बढ़िया से काम नहीं करत हे, त थोड़ा रुके हव संगवारी हो दुकान म, गैरेज म, अउ जैसे ठीक होही निकलहूँ इहाँ ले। चाचा, क्या कर रहे हो? ये क्या है? हाँ जी। क्या बढ़िया है वो? कैमरा। कैमरा दिखा। जादू वाला है क्या? हाँ, जादू वाला। कैसे, मतलब कैसे वर्क करता है ये? वो कर रहा है, अभी चालू है वो। क्या रिकॉर्ड कर रहा था इसमें? सब चीज। हैं? सब चीज, ये देखो। अरे? पूरा ये बहुत बड़ा एंगल ले लेता है। ये ऐसे लगता है, हेलमेट में लगता है। बहुत, देखो कितना बड़ा एंगल लेता है पूरा। ये ये 16,000 का। 16,000 का? हाँ, 16,000 डिस्काउंट में, फेस्टिवल सीजन में। तो संगवारी हो, लव चाचा के साथ बहुत सारा बात करे हूँ मैं, और बहुत सारा चीज़ जो है मोला चाहिए रहिसे, तेला ऑर्डर करे हूँ, और वो जो चीज़ है संगवारी हो, आगे वीडियो में तुमन ला दिखी। तो संगवारी हो, अभी आगे हन भाई हमन वैभव के घर में, और जो है वैभव अब है कि नहीं का पता, बाकी देखथन। वैभव। वैभव, वैभव कहाँ है जी? है ना? वैभव कहाँ है, सो रहा है क्या? अरे, और दाढ़ी मेछा कहाँ गया? तो संगवारी हो, तुमन देख सकत हो भाई, ये दे वैभव सुते हे अभी। तो संगवारी हो, अभी मिले आए हन भाई हमन वैभव ला, और तुमन देख सकत हो वैभव, हाय कर देना यार। हाय। तो जो है अभी एडिट कर दूंगा फेस को। तो संगवारी बैठे हन साथ में, थोड़ा हंसी मजाक करत। अभी जो है थोड़ा चले फिरे में दिक्कत है वैभव ला, तो मैं सोचे हूँ मैं यहाँ मिल के आ जाता हूँ ओला। बाकी शादी में तो नहीं आए रिसे है, है ना, ओखर सजा बाद में मिली, अभी नहीं मिले, ठीक है ना। बाकी अभी ठीक है, अभी खुश है, है ना। अब देखथन संगवारी, है ना। तो ऐसे है, निकलथन फिर थोड़ा देर में निकलबो। तो संगवारी हो, देखे बर आए रहे हूँ वैभव ला, काबर कि दो बार एक्सीडेंट हो चुके हे ओकर, अउ पैर ह दो बार टूट चुके हे, तो एकरे कारण आए रहे हूँ संगवारी हो। अब देख ले हूँ, बढ़िया खुश हे करके, आराम करत हे घर में करके। तो चलथन संगवारी हो, अब निक्की घर चलथन। तो संगवारी हो, निक्की घर पहुँच गए हन। कहाँ है? अरे, साफ सफाई कर रहे हो क्या? ठीक, अच्छा, पोताई चल रहा है क्या? नहीं, साफ सफाई बस कर रहा हूँ। अच्छा, साफ सफाई बस ना? हाँ। बाकी आंटी लोग कहाँ हैं? है, वो अपना काम कर रहे हैं। सब साफ सफाई में लगे हैं। ठीक ही है यार। हाँ, तो संगवारी हो, देख सकत है भाई, ये दे भाई, हमार निक्की भाई के घर ऐसे है। वैसे तो वीडियो में देखथा। अउ एकरो घलो चैनल है संगवारी हो, ओकर लिंक मैं वीडियो में दे दूँ, है ना? तुमन वहाँ ले देख लिहा एकर चैनल ला भाई। हाँ। कोई नहीं, कोई नहीं। इधर ऊपर नीचे को किया साफ सफाई, हाँ। इसको करूँगा आज। आय दादू। त संगवारी हो, निकलत हन भाई, थोड़ा टाइम हो गया है, रात के बजत है अभी 7, और जो है अंधेरा तुमन देख सकत हो, हो चुके है। जतका टाइम आए रहे हैं ततका टाइम तो उजाला रहिस हे, अभी अंधेरा हो गया एकदम, है ना? त चलथन, अब पानी बंद हो गया, पानी गिरत रहिस हे अभी। निकलथन संगवारी हो। तो संगवारी हो, अब आ गए हन हमन आकाश के घर म। देखथन आकाश का करत हे। आकाश। वो हो गया क्या? ढीला ढाला, ढीला ढाला हो गया। हाँ? हाँ, सब बढ़िया है जी। बात मानते नहीं तो। हाँ, बात मानती है, कहाँ मानती है? बढ़िया भाभी। हाँ, सब बढ़िया है यार। ये क्या, अच्छा कैमरा? Yes bro. अच्छा, अभी बाइक से बना रहा था क्या? हाँ, बाइक से बना रहे थे यार। हाँ, ऐसे ही बना रहता हूँ। दिन भर लगा हुआ है। हाँ, हाँ, तो संगवारी हो, ये दे भाई आकाश के घर में आए हन, और जो है बहुत कुछ काम है आकाश करा हमन ला, त मिले बर आए हन संगवारी हो। त बता आकाश, कैसे है सबले पहले तैं? मैं तो बढ़िया हूँ यार। हाँ? बढ़िया हूँ, बहुत अच्छा हूँ। मैं ह बढ़िया हूँ, हाँ, बढ़िया हूँ नहीं, बढ़िया हूँ। रिकॉर्ड कर रहा है? हाँ, रिकॉर्ड हो रहा है। तो भाई अभी मत करने यार, बता दे नहीं। हाँ, मैं नहीं बताता ना। हाँ, तो बात बातचीत करथन संगवारी हो, ओकर बाद तुमन ला जो है मिलथन। तो संगवारी हो, हमन निकल चुके हन भाई आकाश के घर ले भी। अउ संगवारी, तुमन सोचत होइहा कि सब्बो घर गे रहे हो, सब्बो दोस्त मन के घर गे रहे हो, त का काम से गे रहे हो, वो चीज़ ला मैं वीडियो में नहीं बतात हूँ, काबर कि वो सब चीज़ जो है संगवारी हो, वो सब है सस्पेंस। अवइया जो वीडियो है मोर, तेमा तुमन ला सब चीज़ पता चल जाही। तो संगवारी हो, घर पहुंच गए हूँ और बढ़िया से भैया हाथ पैर धो के बढ़िया फ्रेश हो गया हूँ। तो संगवारी हो, आज के व्लॉग तुमन ला कैसे लगिस हे, मोला कमेंट बॉक्स में ज़रूर बताइहा। और अगर ये चैनल ला सब्सक्राइब नहीं करे होइहा तो कर लिहा, काबर कि ऐसने वीडियोज़ मैं डालत रहता हूँ, ऐसने व्लॉग मैं डालत रहता हूँ। बाकी एक हिंट देना चाहत हूँ संगवारी हो, आने वाला दीपावली में जो है, एक पुराना चैनल रहिस हे मोर, तेला मैं फिर से रीस्टार्ट करत हूँ। त ओखरे बर जो है एतका दौड़ भाग करत हूँ संगवारी हो। अउ वो चैनल जो है आने वाला टाइम में तुमन ला सब ला पता चल जाही। त मिलथन संगवारी हो मोर नेक्स्ट व्लॉग में, तब तक बर जय हिंद, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।